सुनो जी। खेत में मजदूर लग रहे थे, झाड़ी झूड़ी दे दी उनकी? अरे सत्तो, तू के मान रही, मैं उनकी मजदूरी ना दूं? मैं कदी भूल गए हो। ना भूलता मैं, एडवांस जा रहा उन पे। जिस दिन हिसाब करेंगे उसका पाई पाई का हिसाब कर दूंगा। तुझे बड़ी चिंता हुई। मजदूर है, चिंता तो करनी पड़े। सही कह रही। मजदूरी कर रखी है। हमने भी तो कर रखी ना मजदूरी। हाँ भाई राजन, कॉलेज ना गया आज? नहीं पिताजी, आज नहीं गया। क्यों? बस पिताजी, आज मन नहीं था, आज यहीं पढ़ लूंगा। चल ठीक है, तो शक्ति को गैल ले जाइए खेत में और उस पे कुछ काम करवा लिए। ठीक है पिताजी, चला तो जाऊंगा, पर वो है कहाँ? वो तो सुबह का गया, चाय भी नहीं पी के गया, पता नहीं कहाँ गया। भाई ने बड़ा दुखी करया मैं तो। पढ़ाण के नाम का कह रहा था, पढ़ाई छोड़ दी, हांडे बस धक्के खाता। तुम उसके पीछे पड़े रहो, इसलिए उसने पढ़ाई छोड़ दी। अच्छा, यू ही धरती पे न्यारा उतरया जो मैं इसके पीछे पड़ूंगा, इसे ना मैं कुछ कहता। ओए बाबूजी, सुनिए। क्या बात? आज बताऊंगा बात भी। कहाँ था? कहीं नहीं, यहीं था। यहीं था तो एक काम कर लिए, राजन की गैल खेत में जा और जाके कुछ काम करवा ले। वहाँ मजदूर लग रहे, उन्हें सारे को लगा कर काम कर ले। मैं ना जाता, इसे भेज दो ना, यू चला जाएगा। क्यों, के बात होगी? मैं इसकी गैल बिल्कुल नहीं जाऊँ। पल्ला करे तू इसते, इसी गैल बिल्कुल नहीं जाऊँ। अब मैंने तो पहले भी कह रखा, हाँ। जहाँ जाएगा मैं वहां जाने का नहीं। क्यों, तेरी क्या इससे दुश्मनी है? क्यों तेरे तार से भिड़े रहे इससे? क्यों जला है तू इससे? तुम ज्यादा ड्रामा मत करो ना मेरे आगे, चाहे तो यू जाएगा चाहे मैं जाऊंगा। तू जाएगा? अरे तो मैं ही जा रहा। हाँ जा। अरे रोटी तो खा जा, भूखा ही जाएगा क्या? खा रखी रोटी सारी। अरे सुन ले, खा जा, भूख लग रही होगी। अरे तू चुप हो जा, जान दे ने। क्यूकर दिमाग खराब कर रखा इसने, हाथ ठा के बता रहा क्या खा रखी तेरी रोटी। जान दे। अरे भागवान, आज के बना रही है? आज ये मसरी की दाल बनाऊं, और के बनाती? ओ तेरा भला हो जा, इतनी गर्मी में भी तू रोज मसरी की दाल बना ले, तन्ने भी हद कर दी। कुछ ला के भी दो कदी। ए बेटी मोना, उरे आ जा, बैठ। हाँ पिताजी। के बात, आज कॉलेज ना गई? नहीं पिताजी। तो कहाँ जा रही थी अभी? कहीं नहीं माँ, मैं अपनी फ्रेंड के घर पे जा रही थी। आज कॉलेज क्यों नहीं गई तू? वो मम्मी, आज मैंने कॉलेज की छुट्टी कर ली। ए लाली, जब तन्ने छुट्टी करी ली तो अपने घरों रह, अपनी मम्मी का काम में हाथ बटा और अपने पढ़ाई कर बैठ के। क्यों पिताजी? बेटी, जमाना बहुत खराब है, सुन नहीं रही तू, रोज नई नई खबर सुनने को मिल रही है। बेटी, हमें तो डर लगा है। माँ, पिताजी, आप तो बेवजह डरते ही रहो। ए बेटी, म्हारा डरना सही है, कोई ऊंच नीच होगी ना, म्हारी गैल कोई खड़ा नहीं होने का। बेटी, पड़ोसी भी एक की चार बनाने में आगे रहे। पिताजी, मैं कभी ऐसा कोई काम नहीं करूंगी जिससे आपका सर नीचे हो। बेटी, म्हारा डरना सही है, तू अपना पढ़ाई पे ध्यान रख बस। तू पढ़ेगी लिखेगी, किसी अच्छे ओहदे पे लग जाएगी, म्हारा भी नाम ऊंचा होगा गांव में। पिताजी, आप बिल्कुल भी चिंता मत करो, मैंने पढ़ाई के साथ साथ नौकरी के भी फार्म भर रखे हैं। बेटा, ये तो बहुत बढ़िया बात है। माँ, अब मैं जाऊँ? चल बेटी, मैं छोड़ आऊँ तुझे, जिस सहेली के धोरे तू मिलने जा रही है। पिताजी, आप क्यों परेशान हो रहे हो? 2 मिनट कभी माँ से भी बात कर ले करो, मैं जाके 2 मिनट में आ जाऊंगी। ठीक है बेटी, जल्दी आइए। म्हारी बेटी बहुत समझदार है। हाँ, बिल्कुल तुम्हारे पे गई है। हाँ, आखिर बेटी किसकी है? अरे पता नहीं क्यों मुझे तो थकान सी हो रही है, हाथ पैर में टूटन सी। पैर दबा दूं या फिर कमर की मालिश कर दूं? अरे ओ भागवान, तू मुझे माफ कर, मेरी तो पहले ही वैलिडिटी समाप्त हो रही है। क्या बात है मोनी, क्यों उदास हो? कुछ नहीं। क्या परेशानी है? बस माँ पिताजी मुझे लेकर बहुत परेशान रहे हैं। क्यों, क्या हुआ? वही जो आजकल सोशल मीडिया पे हो रहा है कि पति ने पत्नी की हत्या कर दी या लड़की के साथ कुछ गलत कर दिया, इन सब की वजह से माँ बाप बहुत परेशान रहते हैं कि कल को कहीं मेरे साथ ऐसा ना हो जाए। बात तो उनकी भी सही है, लोगों ने प्यार और शादी को खेल बना के रख दिया आज की दुनिया में। पता नहीं कोई अपने जीवन साथी के साथ ऐसा कैसे कर सकता है। प्यार और शादी जैसा पवित्र रिश्ता मजाक बन के रह गया। सारा खेल सोशल मीडिया का है। लोग अमीर होने के लिए किसी भी हद तक जा सकते हैं। ना तो उन्हें माँ बाप दिखते, ना भाई, ना पति पत्नी, उन्हें तो सिर्फ पैसा और फेम चाहिए। हर कोई इस दौड़ में लगा हुआ है कि मेरा नाम इससे ऊपर हो जा, मैं इससे अमीर हो जाऊं, और इसके लिए वो कुछ भी कर सकते हैं। ये तुम सही कह रहे हो। अगर इंसान एक दूसरे के प्रति ईमानदार और साथ देने वाला हो ना, तो ऐसा कभी नहीं हो सकता। वो जमाना तो चला गया जब ऐसा होया करता। हमारे माँ बाप में पता नहीं कितने झगड़े हुए, पर उन्होंने कभी एक दूसरे का साथ नहीं छोड़ा, चाहे हालात कितने भी बुरे हों। और आजकल का टाइम तो ऐसा है, भाई भाई को देखकर खुश नहीं। ये बात बोलकर तुम क्यों उदास हो गए? सब ठीक तो है ना? हाँ, सब ठीक है, पर बचपन से आज तक शक्ति ने मेरे से ठीक से बात नहीं की। जब भी मैंने उससे बात करनी चाही, मुझे उसका गुस्सा ही मिला, प्यार नहीं मिला। जब कोई अपना बात ना करे ना, तो अपने ही घर में पराया सा लगता है। मैं समझ सकती हूँ। पता है मोनी, मैंने बचपन से अपने दिल में कितनी बातें छुपा के रख रखी, जो मुझे शक्ति से करनी थी। पर कोई बात नहीं, है तो मेरा भाई। एक ना एक दिन तो ऐसा आएगा जिस दिन वो मुझसे बात करेगा। तुम कितने अच्छे हो, तुम्हारे साथ इतना होते हुए भी तुम अपने बड़े भाई के लिए मान सम्मान और इज्जत इतनी रखते हो। क्यों ना रखूं, भाई है वो मेरा। ठीक है, मैं चलती हूँ, घर पे माँ पिताजी परेशान हो रहे होंगे। चलो, मैं भी चलता हूँ, मैं क्या करूँगा। ठीक है, चलो। देख के, लग जाएगी। राजन। हाँ पिताजी। पढ़ रहा? हाँ जी। बस पढ़ ले जी सा लगा के। बस तुझे जो भी कोई दिक्कत हो, किताब की, पीसे की, बस तू मुझे बता। नहीं पिताजी, ऐसी कोई दिक्कत ना। फिर भी देख ले बेटा, तेरी पढ़ाई में कोई दिक्कत नहीं आनी चाहिए। पिताजी, दिक्कत बस एक है, जब मैं कॉलेज में तै आऊँ ना, उसके बाद मैं कोचिंग में जाऊँ, उस टाइम ना तो टेम्पो मिलता, ना रिक्शा मिलती, मैं बहुत लेट हो जाऊँ। फिर इसका समाधान क्या है? मुझे तम एक साइकिल लेके दे दो। साइकिल तै काम चल जाएगा? हाँ पिताजी, मैं साइकिल ते ही काम चला लूँ। साइकिल खींच खींच के ना अकड़ जाएगा, थक जाया करेगा सांझ को, फिर पढ़ा नहीं जा। पिताजी, चलो फिर तम रहण ए दो, मैं टेम्पो ते ही चला जाया करूँ। राजन, तू बेफिक्र हो, मैं तेरी खातर एक पुरानी सी बाइक ले दूंगा और उसते चला जाया कर। अच्छा, जब मन्ने बाइक मांगी, मन्ने दिवाई नहीं, अब इसे आप दिवाण लग रहे। सुन ली तेरी, इसे दिवा रहा मैं पढ़ाई के नाम की, और तुझे बाइक कहीं में चाहती, आवारागर्दी के नाम की। आवारागर्दी बता रे, घर का काम नहीं करता मैं, खेत में काम नहीं करवाता? ज्यादा भाषण ना दे, पता मैं जिते काम करवावे तू। हाँ, हाँ, मुझे पता, यो ए थारे लिए सब कुछ, मैं ना कुछ भी। हाँ, हाँ, यू ही है सब कुछ। तू सरक अंदर तै, बाट देख रहे होंगे जा तेरी वे। हाँ, हाँ, जा रहा हूँ मैं। बस जमीन भी अर यो घर भी इसके नाम कर दियो, मैं ना थारा कुछ भी। हाँ, जा, सरक। दिमाग खराब कर रहा। पिताजी, कोई बात नहीं, तम भाई को ही लेके दे दो बाइक, मैं उसे ही लेके चला जाया करूँ। जा लेण देगा वो, बाइक आवेगी तेरे नाम की, तू बस पढ़ण पे ध्यान दे। उनने दिमाग खराब कर रखा मेरा, काम कुछ नहीं करता। आज कम भाग गया यार, कल से 5 किलोमीटर करनी पड़ेगी। करना पड़ेगा, नहीं तो भर्ती रह जाएगी। आ जा भाई शक्ति, आ जा, बैठ। लेगा कुछ? अरे मेरा मूड ना, तम पियो। ऐसा कदी हुआ जो हमने अकेले पी हो? तेरा मूड क्यों खराब है, ये बता। अरे यार, के बताऊं, मेरे घर वालों को मेरी खुशी नहीं दिखती। अरे बस उस राजन के बारे में सोचते रहे तो। अरे मैं कुछ मांगू, मुझे तो कुछ दिवाते नहीं, और उसके मांगने से पहले उसकी मांग पूरी कर दे। देख यार, ये सारी चीज तो हमारे साथ भी होवे। हमारे घर वाले हमारे साथ कलेश ही रखें, हम भी परेशान हैं। कदी कदी तो मेरा ऐसा जी करे, इस घर को छोड़ू, भाग जाऊं। अरे तू क्यों भागेगा? तुझे तेरा हक मिलेगा, हम दिलवाएंगे हक। भाई, सारी जमीन मेरे घर वालों ने बेच दी। मुझे रोड पर खड़ा कर दिया। तेरे भाई भी तो ऐसे ही था, सारों को अंदर करवा दूंगा, केस कर दिया मन्ने भी बढ़िया वाला। अच्छा, तन्ने अपने घर वालों पे केस कर दिया? ये सब तो जब तक चलता रहेगा, जब तक हम कुछ करने के नहीं। उस राजन का राह मैं बिठा दूंगा। तू पी। अरे नहीं यार, मेरे पास पैसे ना है। अरे शक्ति, कदी तेरे से पैसे मांगे क्या? खर्चे के लिए हम बैठे। अरे तेरा तो पहले इतना उधार हो रहा, मेरे बापू तो मैं पैसे भी नहीं देता। कर दी ना छोटी बात। अरे हम यार हैं यार। चलो एक पैग बना भाई का। अरे तो एक बात बता, तू नाक पर रुमाल क्यों बांधू रखा हर टाइम में? कल मेरा गुट लग गया, जिसकी वजह से मेरी नाक टेढ़ी हो गई। अब मैं मुंह दिखाने के लायक नहीं आया किसी को। ज्यादा हमदर्दी नहीं खावा, चल। भाई, तेरा धसका लग गया था, मैं तो इसलिए पानी लेकर आया। मन्ने समझा रखा तुझे, मेरे धोरै ना कर तू। भाई, तेरा धसका लग गया था, पानी तो ला के दिया, कोई गलत काम तो कर नहीं दिया। चाहे मेरा धसका लग जा या मर जाऊं, तू मेरे धोरै ना आइए। मैं तो आखिरी बार समझा रहा है बात। अरे ऐसे क्यों बोल रहा है तू? राजन तेरा छोटा भाई है, दुश्मन थोड़ी नहीं है। माँ, तू बीच में ना बोल ले, यो मेरा इसका मैटर है। मैं तुझे बचपन से देखती आ रही हूँ, तू राजन से कभी सीधे मुंह बात नहीं करता। इसने तेरा के ठा रखा है, ये तो कभी तुझे गलत बात भी नहीं बोलता। माँ, तू रोटी खाण दे, मैं जाऊँ यहाँ ते। रोटी तो खा ले तू, मैं के तन्ने कुछ कह रही हूँ। चल राजन, तेरा कॉलेज का टाइम हो रहा है बेटा। इसके तो हरदम तार से भिड़े रहे। हाँ, मेरे तार से भिड़े रहे। हट पीछे, मेरे दूर रह तुम सारे। अरे रोटी तो खा जा। इसे खवा ले अपने लाडले को, घस ले। अरे मेरे तो तुम दोनों ही लाडले हो, जब तुम लड़े जाओ ना तो मेरे से नहीं देखा जाता। माँ, तू चुप हो जा। कैसे चुप हो जाऊं? तुम लड़े जाओ। चुप हो जा माँ। माँ, चुप हो जा। माँ, तू चुप हो जा। भगवान, आज ले जीवन में कोई खुशी नहीं मिली। आज जो तू इसे मेरा बना देना है, तो फिर और कुछ नहीं चाहता मुझे। सॉरी यार, थोड़ा लेट हो गया आज आने में। कोई बात नहीं, पर आज तो सारे ऑटो निकल गए होंगे। एक तो अपने गांव से आने के लिए तेरे गांव का बाग पार करना पड़े है और फिर कुछ साधन भी नहीं है, पैदल आऊँ मैं। तो कोई बाइक ले लो। मैंने पिताजी को साइकिल को कहा था, वो एक दो दिन में बाइक लेके आवेंगे। सच्ची? ये तो बहुत अच्छी बात है, फिर तो हम दोनों बाइक से जाया करेंगे। चलो अब जल्दी चलो, कभी सारे ऑटो निकल गए हों। हेलो। अरे हुक्मे, के हाल है? सूरज बोल रहा के? हाँ। ठीक ठाक ईमान भाई, बस। ठीक ठाक को तो छोड़। हाँ। मेरे पैसे बता कब देगा? 15 साल हो लिए पैसे दिए थे, देण का तेरा नाम नी, ना तू मिलण आया अर ना कोई तन्ने जवाब दिया। ऐसा कैसा काम चलेगा भाई? ओ भाई संजय, देख, जहाँ 15 साल होगी, तू साल भर और थमे रह। राजन की नौकरी लग जाएगी, तेरा सारा हिसाब निपटा दूंगा। अरे हमने नौकरी का ठेका ठाया के, जिब लगेगी लग जाएगी। या तो मेरे पैसे दे दे, नहीं तो अपना किल्ला मेरे नाम कर दे। देख भाई सूरजे, आगे पीछे मेरा यो एक किल्ला ही तो है। अरे नौकरी लगती मैं सारा दे दूंगा। और तू देख, या बात कह रहा किल्ला ले लूंगा, 15 लाख रुपए में कोई किल्ला आ जा? तो भले आदमी मैं क्या करूं, मुझे तो मेरे पैसे चाह। ओ भाई सूरजे देख, मैं तेरे हाथ जोड़ूं, तू साल भर का टेम और दे दे। भाई सुन, मैं तुझे एक महीने का टाइम और दे रहा, या तो मेरे पैसे दे दे, नहीं तो मैं किल्ला नाम लिखवाना जानू। मेरी बात तो सुन तू। हेलो, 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 फोन ही काट दिया। बता भाई, एक महीने में कहाँ ते 15 लाख रुपए दे दूंगा? अच्छा, तो यार जमीन बिकेगी ना, बस मजे जहर खाना पड़ेगा। वा परमात्मा तू भी कैसी कैसी परीक्षा ले रहा है। एक परीक्षा तो 20 साल पहले ली, उसमें मेरा सब कुछ लुट गया। एक ईब ले रहा, कुछ छोड़ेगा मेरे धोरै? नहीं छोड़े। ये किल्ला भी मैं दे दूंगा, कहाँ तै हम रोटी खावांगे, कहाँ तै इस राजन को पढ़ा लूंगा, कहाँ तै सारा खेल खाड़ा चल जाएगा। इब तो इस राजन की नौकरी लग जा, मेरी जान बच जा। क्या हाल चाल है? वाह, बड़ा खुश लग रहा, क्या मिल गया? अरे, आज मुझे अपनी जिंदगी की सबसे बड़ी खुशी मिल गई। ऐसा क्या मिल गया? आज मुझे बाग में एक लड़की मिली और वो मुझे देखते ही पसंद आ गई। अच्छा? अगर वो मुझे मिल जा ना, तो जिंदगी में और कुछ नहीं चाहता मुझे। मिल जा ना, नू समझ ले, मिल गई। पर मन्ने तो उससे बात भी ना करी, मिल कैसे गई? तो कर लिए बात भी, क्या हो गया? और जो वो नाट गी तो? चाहे वो नाट जाए, लेकिन वो अब तेरी है। अरे नाटेगी क्या? अगर नाट गी तो घर से ना ठा लाए तो जिब बताइए। ये तो ठीक बात है भाई, बहुत खुशी की बात है। तो भाई, मूड बनावे। मूड? मूड तो भी ये बनवावेगा, दावत होगी। अरे यार, मेरे पे तो घर के पैसे पड़े, बापू ने खाद के लिए दे रखे। अरे घर के पैसे तो क्या हुआ, तेरा भाई रोकी बैठा है, पैसे मैं दूंगा। अरे यार, हर बार तू ही तो मंगावे। अरे तो क्या हो गया, भाई नहीं हूँ मैं तेरा? भाई लो यार, अलग सूख रहा। मंगा लो, कर लो। मंगा भाई, मंगा। के बात, आज नू क्यों बैठा, किताब किताब ना ले रहा कुछ? पिताजी, भाई मेरे तै क्यों जले है? कदी सीधे मुंह बात ही नहीं करता। देख राजन, उसका स्वभाव ही ऐसा है, तू उसकी बात को दिल पे ना लिए। अरे भाई भाई हो तुम, वो तेरे मार भी देगा तो कुछ कहना नहीं। भाई भाई में तो चलती रहे ये सब बात। पिताजी, बात वा नहीं है, वो मेरे तै जले है और उसका जलना मुझे चुभे है। अरे उसमें इतनी अकल होती तो वो ये काम थोड़ा करे था। अरे है तो तेरा अपना ही। और मैं तुझे एक बात बता रहा हूँ, उसकी बातों पे ध्यान ना दे, तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे। के बात पिताजी, आज तो तुम भी परेशान से लग रहे। अरे परेशानी की के बताऊं तुझे, एक पता 15 साल पहले लिया था, 15 लाख रुपए कर्जा है, उसका लठ आ रहा, नू कह रहे एक महीने में दे दे। पिताजी, 15 साल पहले दिए क्यों नहीं अब तक, और लिए क्यों थे? राजन, इन बातों पे तू ध्यान ना दे, यू सब संभाल लूंगा मैं। तेरा एक ही काम है, बस मन लगा के पढ़ ले। तुम चिंता ना करो पिताजी। और हाँ, मैं तेरे नाम की मोटरसाइकिल देख ली, तड़के ल्या दूंगा, और फिर तू बहुत बढ़िया ढाल कॉलेज में जा करिए। ठीक है पिताजी। हाँ। बस राजन, मोटरसाइकिल ल्या दी तेरी खातर, और बस या सारी वसूल कर दिए। फिक्र ना करो पिताजी, पढ़ाई भी चल रही, फार्म भी भर रखे हैं, सब वसूल हो जाएगा। अरे एक बात और बताऊं, देख चलाइए आराम से, ठीक है? ठीक है। हाँ, करे ना सेवा वाली के देख रही? कर तो दी, लो। अच्छा। प्रसाद ले लो। हाँ, ले। ले बेटा, तू भी ले। ले, तू भी ले। मैं ना खाए लड्डू। ले खा ले, दे बावला दे कैसे जा रहा है प्रसाद को नाट के। ए! आजा प्रसाद ले ले, प्रसाद को नहीं नाटते। देख रहा है नालायक को। अरे होना तो राजी चाहता, घर में मोटरसाइकिल आई और मुंह बना के भाग गया। जान दो इसको बेटा, ये तो है ही ऐसा। तू अपनी पढ़ाई में ध्यान लगा, तू कामयाब हो जाएगा ना तो हमें बड़ी खुशी मिलेगी। ठीक है? ठीक है। अरे वाह, क्या बात है, आज तो बाइक पे हो। क्यों, अच्छी नहीं लगी क्या? वापस खड़ी करी आऊं? नहीं, ऐसी बात नहीं है, पर तुमने तो मिठाई भी नहीं खिलाई। मिठाई भी खिला देंगे, चलो पहले कॉलेज चलना है। ठीक है। हाँ। मैं नहीं काटने का। समझ चल लो, मेरे पास में भी बुलेट है, कभी वहां में मौका दे दिया करो। एक मौका मैं भी दे दो सेवा का। चल, अब तू गुस्सा ना करे, ये तो ऐसे ही है। चल, मैं तुझे घर ही छोड़ दूंगा। हाँ, ये तो बदतमीज है, इनके क्या मुंह लगे। अरे डरेगा के पहलवान? देख ले, हीरो बन के आया। क्या तो मारूं उसके? रहन दे, मारिए ना। घर के डबको भागता पावेगा अपने। हाँ मार, आजा। और सेवा भी कह था भाई करने को। हाँ खैर, तैं बता क्या करेगा? ला मैं करूँगा थारी सेवा। बड़े आए सेवा करने वाले, पता नहीं कितने फिरे थारे जैसे। चाचा, बात ठीक ना, गाम में थारी बहुत इज्जत है। फिर आखिर बात के होगी, बात तो बता। चाचा, थारी छोरी मोनिका एक छोरे के पीछे बाइक पे बैठी जा रही थी, इस भाई ने देखी। तो जाओ उसके साथ वो तो। अच्छा, फिर? चाचा, एक दो बार मैंने भी देखी इसके साथ जाती हुई। इससे पहले हाथ से निकल जा, थाम लो उसे। ए लाली मोनी, उरे आइए। हाँ पिताजी। बाइक पे कहाँ जा रहा, किस लड़के के साथ जा तू? कौन? पिताजी, आप किसकी बातें कर रहे हो? ये यू राहुल बता रहा, तू रोज किसी छोरे के साथ कॉलेज जावे, के चक्कर है यो? पिताजी, किसी के साथ आने जाने से चक्कर हो जा क्या? और आप किसकी बातों में आ रहे इन लोगों की? ये तो सुबह शाम तक कितनी धोखाधड़ी करते फिरे हैं। और पिताजी, मैं जिसके साथ जाऊं, वो मेरे कॉलेज में मेरे साथ पढ़े है, बहुत अच्छा लड़का है वो। अरे, धोखाधड़ी भी करो तुम? ना चाचा, कुछ काम याद आ गया, राम राम, फिर आऊंगे। अब रुको, बताओ कहाँ चल दिए? देखे पिताजी। ये इन्हें तो जान दे, तू हमें न्यू बता, तू हमें गांव में बदनाम करवा के छोड़ेगी के? अच्छा लड़का। पिताजी, आप दूसरों की बातों में आके मुझ पे उंगली उठा रहे। वो मेरे साथ पढ़े है, इसलिए उसके साथ चली जाऊं। अगर पिताजी आपको अच्छा ना लगे तो मैं कल से उसके साथ बिल्कुल ना जाने की। आपको मुझ पे भरोसा नहीं है क्या? ए, भरोसा तो है, पर यू गांव समाज है और गांव में बड़े हिसाब से रहना पड़े। लोग बात के बतंगड़ बनावे। तू समझती नहीं इस बात को। चली जाइए, पर म्हारा भरोसा ना तोड़िए। मैं अब जाने की ना। रुसा दी तुमने वा। पहले देख तो ले करो बात के है के नहीं। बता भाई, पूछने का भी धर्म धोरा ना रहा। भाई शक्ति, तेरे साथ सही ना हो रहा, तुझे अपने बापू को सबक सिखाना पड़ेगा। हाँ, तू ठीक कह रहा बिल्कुल। मन्ने बाइक मांगी, मुझे दिवाई नहीं, उस राजन को दिवा दी बाइक। अरे एक काम कर, अपने बापू तै अपना हिस्सा मांग और न्यारा हो जा। तुझे लगा के हिस्सा दे देगा मुझे वो? मुझे फुट्टी कौड़ी नहीं देने का वो। देख भाई, बात तो करनी पड़ेगी ना, तेरे हाथ ना लगने का कुछ भी, तेरा सारा हिस्सा राजन खा जाएगा। चल यार, के बताऊं, मेरा दिमाग खराब हो रहा, आज तू मैं पिला दे। अरे रोज रोज मैं ही पिलाऊं, कदी तू भी पिला दे कर। बस तू आज और पिला दे, ये तेरे उधार हो जाएंगे। तेरे पे पहले ही बहुत पैसे हो रहे, तू दे भी देगा मेरे पैसे वापसी? क्यों भाई, ऐसी बात क्यों बोल रहा तू? तेरा सारा हिस्सा तो राजन खा जाएगा, तेरे पे बचेगा के बैंगन? कल को तेरा हिसाब पूरा कर दूंगा, तू आज पिला दे बस। आज जाके बापू को देखना पहले। ठीक है, आज पिला रहा, मुझे सारे पैसे का हिसाब चाहिए। मारेगा के बिल्कुल ही। के बात, किस टेंशन में है? तू कर देगा टेंशन दूर। एक मिनट तो लगे टेंशन में, 75 वाला क्वार्टर तो लगे। क्या लगा रखे क्वार्टर? बहकता ना मैं कभी। हाँ ना, बहकण का कहाँ काम कर रहा तू? तू तो होश में है, तेरी खाल तार दूं पकड़ कर मैं। दिमाग खराब कर रखा मेरा। मेरी टेंशन बूझ रहा, तू अपनी बता, तेरी के टेंशन है? मुझे 50 रुपए। मौसम बण्या नहीं, इसका मतलब पूरा। 50,000 रुपए दे मुझे। 50,000? के करेगा 50,000 का तू? मैं काम शुरू करूँ मैं अपना। दारू पीण का? कौन सा काम कर रहा तू 50,000 रुपए में? काम करूँ मैं अपना। होश तुझे है नहीं, काम करेगा काम। घर में थोड़ा आगे तुझे कर लेने। अलग करूँ मैं थारे ते। अलग करेगा? हाँ। अच्छा, उस खातर चाह 50,000? तमने कदी करी के मेरी? तम तो सारे उसके पीछे लग रहे। अच्छा, तू दुश्मन है हमारा? दुश्मन तो हूँ मैं थारा। मर जा भीतर तै। जमीन दो मेरे नाम की, जो मेरे हिस्से की जमीन है, बेचूंगा उसे मैं। बेचेगा? हाँ। अब बेच ही दी। तय कर रखी। के भाव कर दी? 3 लाख रुपए में। 3 लाख रुपए में? गिणना आवे तेरे पे 3 लाख? गिण लेगा तू? जमीन का रेट पता के चल रहा? कितना ही हो, तीन में कर दी। बहुत बढ़िया। तेरे जूते इतने मारूं काढ के। 3 लाख रुपए में? 15 लाख का रेट चल रहा है यहाँ जमीन का। 3 लाख रुपए में तीन खाता है। पीमां। खड़े हो जा। सारी की पीमां, मेरा हिस्सा का जमीन है, पीमां सारी। सारी की पीमां। उठ कर चला जा अंदर, ना तो गोली काढ दूंगा तेरे बिचाले को। मैं थारा बेटा नहीं, मैं थारे पैर नहीं छूता। 50,000 तो दे दो मुझे। खड़े हो, चल सरक, सरक, हमें पानी छुआने। खड़े हो जा, मैं बता रहा तुझे। तम तो सारा उसका कर रहे, मेरा क्या करो तम? अच्छा, तेरा करो मतलब, सरक इधर तक। चल, दिमाग खराब कर रहा, धरती बेचने के नाम का दे दे दे। चले जा, चले जा, खड़े ना हो यहाँ से। 3 लाख रुपए में सौदा करी वंडे, मेरी चिंता दूर कर रहा। Excuse me. हाँ, बोलिए। मुझे तुमसे कुछ बात करनी थी। हाँ। मैं आपको बहुत पसंद करता हूँ। तुम तो शक्ति हो ना, राजन के भाई? हाँ जी। देखो, मुझे तुम बिल्कुल भी पसंद नहीं हो, और इस टाइम मैंने पढ़ाई पे फोकस कर रखा है, और जो तुमने दिमाग में ख्याल रख रखा है ना, इसे बाहर निकाल दो। पर मैं तुमसे बहुत ज्यादा प्यार करता हूँ, मेरी बात को समझो। देखो, मेरी भी बात समझो, मुझे तुम में कोई इंटरेस्ट नहीं है। मुझे पता है, अभी मेरा काम राजन ने बिगाड़ा, इसका कुछ इलाज करना ही पड़ेगा। माँ जी, नमस्ते। नमस्ते बेटा। तुम यहाँ कैसे? बैठ जा बेटा। क्यों, मैं आ नहीं सकती? नहीं, ऐसी कोई बात नहीं है। माँ, ये मोनिका है। अच्छा बेटा। ये मेरे साथ कॉलेज में पढ़ती है, पास के गांव से है। मैं तेरे लिए चाय लाऊं बेटा? नहीं आंटी जी, चाय मैं बना दूंगी, आप बैठो। नहीं बेटा, तू हमारी मेहमान है, चाय मैं ही बना के लाती हूँ। बैठ तू। आज मेरे घर अचानक? Excuse me. हाँ, बोलिए। मुझे तुमसे कुछ बात करना था। हाँ। मैं आपको बहुत पसंद करता हूँ। तुम तो शक्ति हो ना, राजन के भाई? हाँ जी। देखो, मुझे तुम बिल्कुल भी पसंद नहीं हो, और इस टाइम मैंने पढ़ाई पे फोकस कर रखा है, और जो तुमने दिमाग में ख्याल रख रखा है ना, इसे बाहर निकाल दो। पर मैं तुमसे बहुत ज्यादा प्यार करता हूँ, मेरी बात को समझो। देखो, मेरी भी बात समझो, मुझे तुम में कोई इंटरेस्ट नहीं है। मुझे पता है, अभी मेरा काम राजन ने बिगाड़ा, इसका कुछ इलाज करना ही पड़ेगा। नहीं, ये सब बताना ठीक नहीं है। आज छुट्टी थी तो इसलिए आ गई। अच्छा, मैं तो डर ही गया था, पता नहीं कहाँ से आ गई। मैं तो आंटी से एक बात करने आई आज। कैसी बात? अरे डरो मत, मैं तो मजाक कर रही थी। चलो ठीक है, तुम पढ़ाई कर लो, मैं आंटी जी की मदद करके आती हूँ। लाओ आंटी जी, मैं कर देती हूँ आपकी मदद। अरे नहीं बेटा, मैं बना लूंगी, तू बैठ जा, जा। नहीं, आप जाके बैठ जाओ, मैं चाय बना के ला रही हूँ। चल, तू ना मान रही तो बना ले, फिर मैं जा रही हूँ। छोरी तो बहुत बढ़िया है, सुंदर भी है। माँ, फिर क्या इरादा? बेटा, तू अपनी पढ़ाई कर ले, इस इरादे के बारे में तो हम सोचेंगे। ठीक है माँ। हाँ मेरे बाबूजी, पढ़ता ही रहे, कुछ फार्म वार्म भी भर ले। ये पीछे से पुलिस के फार्म लिकड़े रहते, भर लेता हूँ मैं। फिकर ना करो, कॉल लेटर आने वाला। अच्छा रे, बहुत बढ़िया। मैं तो सोच रहा था, मगर फार्म भी ना भर रखा। पिताजी, मैंने इसलिए नहीं बताया, जो काम पूरा ना हुआ उसके बारे में क्या शोर मचाना। ये बात तो ठीक कह रहा तू, पर तू तो भी पढ़ता ही सही रहे। पिताजी, पढ़ाई तो फायदे की है, नॉलेज ही बढ़ेगी, और कोई और नया फार्म आओगा वो भरूंगा। चल ठीक है, तो पढ़ ले, हैं? पिताजी सुनो। हाँ। किसी के सामने जिक्रा ना कर दियो, जब नौकरी लग जाएगी एक बार दावत दे देंगे सबको। चल ठीक है, पढ़ ले तू, हम क्यों जिक्र करेंगे, नौकरी नहीं लगे के। सुबह तो हम मिले थे, अब क्यों बुला लिया? सब ठीक तो है? ठीक तो है, पर। पर क्या? हम कब तक ऐसे मिलेंगे? मतलब? मतलब ये कि मैं तुम्हें पसंद करती हूँ। अच्छा, फिर? फिर क्या, मैं तुम्हें पहले ही बता रही, मैं कहीं और शादी नहीं करूंगी। मतलब? तुम ज्यादा अनजान मत बनो, तुम्हें सब पता है। तुम कर लोगे कहीं और शादी? नहीं, पर एक बार नौकरी तो लग जाने दो, फिर घर बात करेंगे। और माँ को तो तुम बहुत पसंद हो। तुम्हें पता है, मेरे घर लड़का आया था हमारे गांव का। पिताजी से तुम्हारे बारे में और मेरे बारे में पता नहीं क्या क्या कह के गया है। अच्छा? कॉलेज जाते टाइम उसने हमें देख लिया होगा और वही सारी बातें पिताजी को बता दी आके। तो तुमने उसे कुछ कहा नहीं? हाँ, कहा था, पर वो वहाँ से चला गया और उसके बाद पिताजी ने मुझे बहुत सुनाया। इसीलिए तो मैं कह रही हूँ कि मैं शादी कहीं और नहीं करने की। ऐसा कुछ नहीं होगा, ज्यादा सोच मत, ठीक है? पर तुमने तो एग्जाम क्लियर कर रखा है, अब क्या बचा है? पहले कॉल लेटर आएगा, फिर ट्रेनिंग होगी, उसके 6 महीने बाद फिर ज्वाइनिंग होगी। अच्छा? हाँ। हाँ जी, किससे मिलना? के है यो? ये कॉल लेटर है एसआई का। अरे भाई, यहाँ कोई एसआई नहीं है। ये राजन कौन है? मैं ही हूँ। अरे दरोगा जी, हमसे ही मजाक कर रहे हो? लो पकड़ो अपना कॉल लेटर और यहाँ साइन करो। ले बण दरोगा, तुझे बना मैं दरोगा मैं। बण दरोगा तू। ले दरोगा, स्वाहा, बण तू दरोगा, ते बना मैं दरोगा। दरोगा बनेगा, ऐसा बना मैं दरोगा। ये लो चाय। जा, बैठ जा सत्तो। तुम्हारी आदत नहीं गई नू बैठने की। सत्तो, किसी बात कर रही तू? अरे हालातों की गिरवाई हुई आदत इतनी आसान जा, इनमें तो पले बढ़े हम। चा पी ले। सही कह रहे हो तुम। इस शक्ति की जिंदगी ऐसे कैसे चलेगी? पढ़ाई इसने छोड़ दी, आवारागर्दी ये करने लग गया, दारू दप्पड़ ये पीने लग गया। कौन इसकी शादी कर लेगा, कौन इसको लड़की दे देगा, बताओ? अरे समझा लिया बतेरा, ये मारू कैसे? मारू पिटूंगा, फिर कुछ और उल्टा सीधा करेगा और उल्टी गले में घल जाएगी। एक बार तुम उसे प्यार से समझाओ, 24 घंटे तुम उसे डांटते रहते हो। क्या पता प्यार से समझाने से सीधे रास्ते चलने लग जाए वो। तू के कह रही? मैं वो प्यार तै नहीं समझाया? अरे वो सूधा चले ही नहीं, उसकी लिस्ट में नहीं है सूधा चलना। राजन को देखे ना, पढ़े भी, सारा काम करे, और नौकरी उसने ले ली, पक्की ले ली, पक्की। हाँ, इतनी मेहनत जो कर रहा है, नौकरी तो उसकी लग ही जाएगी। हमें तो उससे ही उम्मीद है। शक्ति को भी खेती बाड़ी में लगा लो, काम धंधे में आपके साथ लगा रहेगा, हाथ बट जाएगा आपका। खेती बाड़ी देख ले भाभी, बहुत है, पर काम के तो हाथ ही नहीं लगाता। लगा लेगा काम के हाथ, अभी वो बालक बुद्धि है। बालक बुद्धि बता दी, वो सोचता ही नहीं करना। उसे अपने साथ लगा लो, धीरे धीरे संभल जाएगा। हाँ, घणा संभल जा, संभल जाएगा। इस काम को तू कर ले, जा दरिया कर। हेलो। हेलो। हाँ भाई, क्या हाल है? बढ़िया है। तेरा कॉल लेटर आया के? नहीं, मैसेज तो आ रहा। अच्छा। पर जब मैसेज आ रहा तो कॉल लेटर भी आ ही गया होगा। भाई, म्हारा तो आ गया, और अपना चेक कर ले। ठीक है। हाँ। मैं घर जाके देखूंगा। ठीक है, देख के बताइए। माँ, माँ। हाँ बेटा। कोई डाकिया आया था क्या? ना बेटा, यहाँ तो कोई नहीं आया, मैं तो सुबह की यहीं बैठी हूँ। कोई आदमी आया हो? कोई भी नहीं आया यहाँ तो, मैं तो यहीं बैठी हूँ चारपाई पे। ठीक है। कहाँ जा रहा है तू? आके बताऊँ माँ। क्या ये रोज के रोज प्याज टमाटर, प्याज टमाटर, हरी मिर्ची बनवा लेते हो? कभी सब्जी भी बनवा ले करो। हाँ, घणी सब्जी खाई हमने। अरे, 4 महीने इसी चटनी तो खाया करें थे, गेहूं कटण में ही खाया करें। लू चले, प्याज बना ले, बन रही लाला घणी बड़ी। मिर्ची इतनी तीखी लगे। मानस हो जा। कहाँ गया था बेटा? कॉल लेटर लिकड़वा के लाया माँ। कॉल लेटर कहीं का? पिताजी, पुलिस की ट्रेनिंग पर जाना। वह तो बहुत खुशी की बात है। हाँ पिताजी, खुशी की बात तो है, पर यह खुशी किसी को पसंद नहीं है। क्यों, के बात है? कुछ नहीं पिताजी, 15 तारीख को जाना ट्रेनिंग के लिए। ठीक है बेटा, जितने भी पैसे धेले की जरूरत हो मुझे बता दिए, मैं सब जुगाड़ करा। ठीक है पिताजी, बता दूंगा। अब ना बनाती मैं प्याज टमाटर, अब तो मटर पनीर बनाऊंगी। धरती पे धर ले पां, मैं नू कह रहा। धरती पे पावां, अब तो मेरा छोरा नौकरी लगेगा। अरे अब तो मुझे नू लगे वो घर में छोड़ना पड़ेगा। के होया, पहले बात बता। अरे राजन की नौकरी लग गई पुलिस में, दरोगा की। अच्छा यार, ये तो काम खराब हो गया। और उसे इस बात का पता लग गया, अक मन्ने उसका कॉल लेटर पढ़ा था। अब वो दरोगा बन गया तो तुझे छोड़ेगा नहीं भाई वो। पर अब के करूँ यार, कुछ समझ में नहीं आ रहा। तो मेरे पास एक दूसरा रास्ता है। के है? कान दे और पर यो काम करेगा कौन? वो सब तू सिर्फ मेरे पे छोड़ दे, मैं देख लूंगा। अब तू नू बता, कौन सी मंगाऊं तेरे लिए? कोई सी भी मंगा ले। पर पैसे तू देगा। पैसे हमसे ही लेगा। लक्की, देखिए आ रहे दिखे हैं। हो जा शुरू। मार दिया, मार। किसी की लड़ाई हो रही दिखे है। हाँ, लड़ तो रहे हैं, लेकिन ये लड़ कौन रहे हैं? चल, चल के देखते हैं। चलो। अरे मार दिया, ओ भाई, मार दिया रे, मार दिया, छुड़ाइए रे, मार दिया, मैं मार दिया भाई, मार दिया रे। अरे छोड़ दे, मार दिया, मार दिया, अरे मार दिया, सर फोड़ दिया। अरे मार दिया भाई। क्या बात थी रे? भाई, मैं तो यहाँ से जा रहा था, इनने मेरे पैसे खोसने की कोशिश करी। अरे बदमाश हो रहा। ओहो। चल भाई, तेरा पट्टी वट्टी करवाऊंगा। चल भाई, दर्द हो रहा बहुत ज्यादा। तुम घर जाओ, मैं इसका पट्टी करवा लूंगा। ठीक है। मोड़ ले भाई, मोड़ ले, खरक जल्दी। चलो भाई। हाँ भाई। हाँ जी। तेरा किसी के झगड़ा हुआ? नहीं पिताजी, क्या बात हुई? बेटा, पुलिस आई थी। सब तो बड़ी लपट सी उठ रही आज तो तेरे में, हैं? हाँ। हाँ। हलवा बना दूं? हलवा बना ले। हलवा तो मीठा हो जाएगा, पकौड़े बनाओ। अच्छा। राजन कहाँ है? आ जाओ जी, आ जाओ। राजन कहाँ है? बात की हुई, बात बताओ। उसने इसका सिर फोड़ दिया और बहुत मारपीट की है, बता रहा है। हाँ जी, बहुत मारा जी। दरोगा जी, राजन तो ऐसा है ही नहीं, बात कुछ और होगी। वो तो कर ही नहीं सकता ऐसा काम। बात जो भी है, वो सबके सामने है, उसको बुलाओ। दरोगा जी, वो तो है नहीं यहाँ। सांझ तक उसको थाने में लेके आ जाइए, भलाई इसी में है, नहीं तो फिर देख लियो। ना भाई, तेरे मारे उसने? देख, ये तो रुको, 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 मेरे सामने फिर मारपीट कर रहे हो आप? मारपीट कहाँ कर रहे हैं हम, पूछ तो सकें, इतना तो हक हमें भी होगा। नहीं, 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 अभी नहीं। या बहुत बढ़िया बात। जो कुछ पूछना है हम पूछेंगे उससे, उसे थाने लेके आइयो आप। के बात पिताजी, घर में पुलिस कैसे आ रही? अरे, you new कह रहा कि राजन ने मेरे मार दिए। बताओ, पर राजन ऐसा थोड़ा है कि मार दे न्यू किसी को। के पता पीट भी दिया हो। अरे, तेरा दिमाग खराब ना करे तू, तुझे लगे वही ढाल का है। तेरा दिमाग ठीक है? अरे पिताजी, पिट्टा होगा, यो वैसे थोड़ी आगा म्हारे घरों, इसके म्हारे घर का पता, इसका कुछ खुजा मार रही। लगा ली के? बोलने की तजे अकल नहीं, जुबान चला रहा है और मेरे आगे। ये ड्रामा तुम सब बंद करो, जल्दी से जल्दी इसे थाने में पेश करो। हाँ, कर देंगे पेश। तू कहाँ चले आओ बाबूजी? इन्हें ठंडा पंडा तो प्या दूं। ठंडा प्या दे तू। देखी इस भूत की अकल, ने कहा मार दिया होगा और ठंडा प्यान गया उन्हें, करवा दिया जीवन बर्बाद उसका। यू गवाही भी दे सके। चोखी नौकरी लगन लग रही थी, इब उसका चढ़ गया ना थाने के रजिस्टर में नाम, बस हांडेगा धक्के खाता बेचारा। इतना पढ़्या, इतनी मेहनत करी और इसने फट देसी कह दिया आगे। दिमाग खराब हो गया, बालक की जिंदगी बर्बाद होगी। तुम क्यों परेशान हो रहे हो? एक बार उसको आ जाने दो, उससे पूछेंगे। तो कह दिया, दुखी ना हूं तो के करूं? अरे, ट्रेनिंग में जाना था, होगी जिंदगी बर्बाद। थाने में चढ़ गया नाम, फिर कटना इतना आसान थोड़ा। पर पिताजी, मन्ने कुछ ना करा, झूठा इल्जाम लगा रहे वे मेरे पे। राजन बेटा, तू मेरी एक बात सुन ले, दो चार दिन के नाम का अंदर ते चले जा, जिब भी मामला सा दब जाएगा, फिर आ जाइए। पर पिताजी। और पर कुछ नहीं है, तेरे पिताजी ठीक कह रहे हैं, एक दो दिन के लिए तो चला जा। क्या हुआ? अचानक से ऐसे कैसे बुला लिया? बात यह है मोनिका, जब उस दिन हम आ रहे थे ना, अच्छा, तुम्हें फंसाया जा रहा है बिना बात के, पर ये सब कर कौन रहा है? मुझे इस बात का भी पता, मेरा कोई अपना ही है। तुम चिंता मत करो, उस दिन दो लड़के लड़ रहे थे ना, उन्हें मैं जानती हूँ, तो मैं तुम्हें फंसने नहीं दूंगी। पता नहीं चाहिए क्या उसे। हाँ भाई हुक्म है, क्या बात है? मेरे पास इंस्पेक्टर का फोन आया, क्या मसला? प्रधान जी देखो, मसला तो कुछ नहीं है, खामखा का कर दिया। कुछ लोगों के कान हो गए, पुलिस यहाँ आ गई, इनको पता नहीं के मामला। किसी की लड़ाई हो रही थी, ये म्हारे वाला वहां खड़ा था। अच्छा। यो बहुत ही सूधा है, जिसकी कोई हद नहीं, पढ़ण वाला बालक है। उनकी लड़ाई हुई, वो पीट दिया उसने घणा, इनने उसके मार दिए। अब कहाँ लड़का? बस लड़का देखो प्रधान जी, मैं सही बता सच सच बताइए। और मैं सच्ची बता रहा, थारी ते मैं क्यों झूठ मुझसे झूठ मत बोलियो। लड़का मैं राख्या भेज। अच्छा। हाँ, मगर यहाँ 100 बात जुड़ेंगी खामखा की, तो मैं वो भेज दिया था। ये बढ़िया करा, लड़का भेज दिया तुमने, चलो। बस चलो, तुम बढ़िया कह रहे थे, और भी बढ़िया। पुलिस के हाथ आ जाता तो बात बिगड़ जाती। वही तो। प्रधान जी, थारे तै कुछ लको नहीं, छोरे का नंबर आ रहा दरोगा में, वो तो जाण वाला ही है 10-5 दिन में। और खामखा पुलिस थाने में चले गया ना, सारी की बात को पानी फिर जाएगा म्हारे तो। नू वो मैं तार राख्या। पूरे गांव में चर्चा है थाने वाली बात की। इंस्पेक्टर का फोन मेरे पास आया, मुझे पता चली। मैं तुम्हारे पास जब ही आया हूँ अपना करके कि किसी की मदद हो जाए। बस प्रधान जी, देख, हम तो हाथ जोड़ के कह रहे, तुम इस मामले को निमटवा दो, थारा बड़ा सा। ऐसा है, इंस्पेक्टर का फोन आया, मैं इंस्पेक्टर से थाने में बात करूंगा और तुम्हारे मामले निपटाने का प्रयास करेंगे। तुम्हारे बेटा की नौकरी लगी हुई है, पूरा पूरा प्रयास रहेगा। हाँ, बस। चिंता ना करो। दरोगा जी, ये मेरे गांव का मामला, मैं गांव का प्रधान, बहुत ही होनहार बालक है और ये पुलिस में भर्ती हो गया, दरोगा ही बन गया। मैं चाहता हूँ कि गांव के मामले तुम 10 रुपए लेके आज ही निपटा दो। प्रधान जी, आप गांव के सम्मानित आदमी हो और आप मुझे रिश्वत देने की बात कर रहे हो। देखो प्रधान जी, कार्रवाई आप पे भी हो सकती है, रिश्वत देने की कोशिश कर रहे हो आप तुम। दरोगा जी, तुम बिल्कुल ठीक कह रहे, करनी चाहता मैं कार्रवाई। देखो जी, हम तो बात सुलटाना चाह रहे हैं। आप मुझे मेरी ड्यूटी करने दोगे या नहीं? हाँ भाई, बता क्या मामला है? क्या मामला भाई? प्रधान जी, उसने मारा मेरे। दरोगा जी, 1 मिनट तुम म्हारी भी सुन लो। राजन जा रहा था, जो हमने इससे पूछा, इसने बताई, बहुत ईमानदार बालक है। ये वहां से कुछ आड़ दंगा कर रहे थे, इनकी कुछ मार पिटाई हुई। और बाकी राजन, तू बता, सच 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 बोलना, जो भी कुछ है दरोगा जी को बता। मैं बताऊंगी दरोगा जी क्या बात है। मैं और राजन तो वहां से चुप जा रहे थे, इन दोनों में आपस में लड़ाई हो रही थी और राजन ने इन्हें बचाया। आपस में इनके चोट लगी हुई थी, इन्होंने बिना बात राजन के नाम लिया। अरे ये तो रोज रोज का इंतजार करते हैं कि कब किसी से पैसे छीने, कब छीना झपटी करें। हाँ भाई, यही बात थी क्या? नहीं जी, बात तो कुछ और थी जी। सच सच बता दे, क्या बात है, नहीं तो धरती मारूंगा, देखा यहाँ। दरोगा जी, हम तो रोज यही काम करें, हाथापाई, किसी के घर चले जां रोज, जिससे कि दो पैसे बन जाएं। सच तो बस भगवान का शुक्र ही है जो उसका नाम थाने में तै लिकड़ गया। हाँ, अच्छा होया जो नाम लिकड़ गया, नहीं तो मेरे बच्चे की तो जिंदगी खराब हो जाती। जिंदगी तो खराब हो ही जाती, पर एक बात समझ में नहीं आ रही, ये नाम फंसाया किसने? कोई माणस है जो पीछे लग रहा? ठीक है ना, तुम ज्यादा टेंशन मत करो। जिसने भी करा, पैसों के लिए करा है, हमें तो पता लग गया ना। टेंशन इस बात की नहीं, अब पता चल गया। अरे, यो काम किसने करवाया? किसी अगड़ पड़ोसी का हाथ है जरूर। अरे, लोग इस बात पे बहुत जले होंगे ना, बाकी तो हो गया कामयाब, ये तो इब दरोगा हो जाएगा। मैं नू कह रहा हूं तुझे, इसकी ट्रेनिंग हो लेण दे। उस माणस का पता जरूर काढूंगा जिसने ये काम जोड़ा था। छोड़ो ना, क्यों पता काढ़ो, हमें क्या लेना, हमारा बच्चा तो ठीक ठाक बच गया ना। अरे सुनो, क्या सोचा मेरे बारे में? देखो, मैंने तुम्हें उस दिन भी समझाया था और आज भी यही समझा रही हूँ, मुझे तुम में कोई इंटरेस्ट नहीं है। लोगों के फैसलों में तो बहुत इंटरेस्ट है तुम्हें। मतलब? मतलब यो है, मेरे घर में तुम सबको पसंद हो। अगर तुम्हारी और मेरी शादी हो जा तो कैसा रहेगा? शक्ति, तुम अपनी हद पार कर रहे हो। आइंदा मुझे रास्ते में टोकना मत, वरना मुझसे बुरा कोई नहीं होगा, समझे? मुझे पता तू किसके सपने देख रही, उसका इंतजाम मैंने कर दिया। पता चला ये सब कौन करा रहा है और क्यों करा रहा है? पता तो है मुझे। पर तुम्हारा बुरा कौन चाहेगा? है कोई मेरा अपना। अपना? कौन? टाइम आने पे सब बता दूंगा। पर कोई अपना इतनी नीच हरकत कैसे कर सकता है? पता नहीं क्यों कर रहा, क्या चाहिए उसे। खैर, अब ये सब छोड़ो, अब तो सब ठीक है ना? अब तुम अपनी ट्रेनिंग का ध्यान रखो बस। हाँ, सही कह रही हो। अब कुछ खाने चल रहे हैं शहर में, शाम तक वापस आ जाएंगे। शहर? हाँ, शहर। अब जल्दी खड़े हो, चलो। पिताजी, क्या कोई अपना किसी अपने के साथ बुरा कर सके है? ए बेटी, जमाना बहुत खराब है। बूझे ना बस, भाई भाई का गला काट रहा आज के टाइम में। इसका मतलब ये सारा काम करा हुआ शक्ति का ही है। पर तू क्यों बूझ रही इन बातों को? के होगा? कुछ नहीं पिताजी, एक मेरा दोस्त है, उसकी सरकारी नौकरी लगने वाली और उसका कोई अपना ही उसकी नौकरी के बीच में अड़चन पैदा कर रहा है। अच्छा, कैसी अड़चन? पिताजी, वो दोनों हमारे घर आए थे ना मेरी शिकायत लेके, वो उसके भी घर पे पहुंच गए और झूठे की उसका थाने में नाम लिखवा दिया। सर पे पट्टी और बांध के चले गए कि इसने हमारे साथ मार पिटाई की है। बाद में तो बहुत ड्रामा हुआ वहाँ पे। बिट्टी, तू इन मामलों तै दूर रहिए। देख, तेरे पापा की बहुत इज्जत है, आंच ना आण दे किसी बात पे। फिर लगी ना उसकी नौकरी? हाँ पिताजी, नौकरी तो लग गई उसकी, अब ट्रेनिंग पे जाने वाला। अच्छा, और उस मामले का क्या हुआ थाने वाले का? पिताजी, उन्होंने प्रधान बुला रखा था घर पे और पुलिस वाले भी, उन दोनों को पुलिस वाले ले गए पकड़ के। बस ठीक है, उनका तो सही इलाज हो गया। बस दूसरे तो दूसरे का घर बिगाड़ते फिरो जां। जीता रह बेटा, ठीक ठाक रहिए। पर राजन, पहले तो तू न्यू बता, तै अपना घी का डिब्बा धर लिया? हाँ जी। अच्छा, और एक काम यूं करना, जाते ही फोन करिए। ठीक है जी। ठीक है ना? और ट्रेनिंग में खेंच दे इस बात को। ठीक है। और दूसरी बात या है, रेल में चढ़ेगा उतरेगा बड़े आराम। ठीक है ना? ठीक है। और बस लेकर राम का नाम चल। ठीक है जी। सुन, हर हफ्ते फोन करिए। ठीक है। और राजी खुशी रहिए, ठीक ठाक रहिए, खाने पीने का ध्यान रखिए और फोन ना करा ना तो सोच लिए। ठीक है माँ। ठीक है, ध्यान रखिए। मैं तो चली जाऊंगी, बेटा है, ध्यान तो रखना पड़ेगा, कहना तो पड़ेगा बच्चे को, लापरवाह हैं बच्चे। चल भाई ठीक है, पैसे दे ले। हाँ, और दे। ठीक है बेटा, ध्यान रखिए। ठीक है। चल ठीक है, लेकर राम का नाम जा। बिल्डिंग कै आड़े बिठा दो, लिकड़ लिया करता वो, और वापस आ ना जा वो, और वहां भी ना पहुंच जा वो, बीच में तै गायब कर दो। चल दिए? हाँ, जाना तो पड़ेगा। वहाँ जाकर टाइम से खाना खा लेना और मुझे कॉल भी करते रहना, कभी वहाँ जाके भूल जाओ। ठीक है, तो मैं चलूँ? ठीक है। अपना ख्याल रखना। अरे तुमने बांध क्यों दिया सै, खत्म करो। ऐसो नहीं खत्म होता भाई, दावत लगा, दावत खत्म होने के लिए। दावत के बगैर नहीं मानो तुम। ले, दावत करो तुम पहले। छोड़ियो ना इसे। चल ठीक है, तू भी क्या याद रखेगा। चलो बे, चलो, इसे तो तुमने ढंग में बांध रखा। चलो दावत कर खाओगे, आओ। राजन, राजन, आँख तो खोलो, राजन। हाँ, खोल लो, खोल लो, खोल लो, कोई नहीं देख रहा तुम्हें, खोल लो। बड़ी स्याणी बन रही, ले जागी खोल के इसे? हाँ, ले जाऊंगी। अगर तुम में से कोई बीच में भी आ गया ना, तो तुम्हारी खैर नहीं। चलो। अबे यार, इस बात को रॉकी को बिल्कुल ना पता लग जा। राजन, राजन, मोनिका, मुझे पता है ये सब किसने कराया। पता तो ये सबको है, मुझे भी पता है कि किसने किया है। गाड़ी खड़ी है, तुम्हारे दोस्त इंतजार कर रहे हैं। इनको किसने बुलाया? मैंने। चलो। और नकुल भाई? बट थोड़ा टाइम लग गया। हेलो, कान खोल के बात सुनो। उस शक्ति को कई दिन हो गए मेरे पास नहीं आया हो। अब तो मैं जा रहा हूँ 2 दिन के लिए बाहर। मुझे शक्ति से एक एक रुपए का हिसाब चाहिए। जब मैं लौट के आऊँ, मेरे हाथ में 50,000 की गड्डी होनी चाहिए। याद रखना सारे के सारे, ना तो सबकी खाल तार दूंगा। शक्ति को लेके आना जहाँ भी मिले। साला सब दारू पीने आ जाते हैं खाला का घर समझ के। पी के कोई पैसे देने का नाम ही ना लेता। और पैसे ऐसे तो मैं छोड़ने का नहीं, पैसे तो सबसे लूंगा। रॉकी नाम है मेरा। अरे मुझे यहाँ तुम क्यों लाए? पैसे कब देगा? हमारे पैसे रह रहे तेरे पे। अरे पैसे तो मैं दे तो दिए। वो तो केवल ब्याज है, मूल कब देगा मूल? या थारी गलत बात है, मेरे पास कोई पैसा नहीं थारा। जब तो तू नू कहता पिला दो पिला दो, ये जो आदमी ला रखे, ये पैसों में आ रखे, फ्री में ना आ रखे। अरे पहली बात तो रॉकी को मैं पैसे दे दिए। अरे यार दोस्त, पैसे नहीं चले करते, तो अपना काम करो। कहाँ जा बे, कहाँ जा? रजनीश, ये थारी बढ़िया बात नहीं, तुम ठीक नहीं कर रहे मेरे साथ। यो जब लो ना पैसे देने का, जब लो इसके पांच चार गात में लग रहा है, मारियो इसके पांच चार गात में। तुम मेरे भाई हो, अब लो थारी गैल पी मन्ने बैठ के, और आज तुम मेरी गैल यो काम कर रहे। अरे तू काय का भाई है? तू अपने भाई का सगा ना हुआ, हमारा तो जब सगा होएगा। अरे इसका मारते क्यों नहीं पांच चार, यो जब ही पैसे देगा। अरे मैं पुलिस को फोन कर दूंगा। अरे इसे पहले थोड़ा सा पीट ही लो। देख, ऐसी पुलिस तो हमारी जेब में रहा, जेब में। कितने पड़े, काढ़िए एक बार। तू? अरे पड़े क्या रहा है? अभी घाल लेंगे देख तुझे। चल बे। चल बे। चल बे तू भी। अब मुझे लगा इसके बस्ती का कोई है नहीं, मैं देखने वाला हिसाब। देखा तन्ने बुरे आदमियों के पास बैठने का अंजाम। जो मैं ना आता, मार देते तुझे आज ही। अरे जा, तू अपना काम कर। भाई, ऐसे आदमियों में क्यों बैठा है तू जो तेरे पे हाथापाई करे? अरे ज्यादा भाईचारा निभावे तू। दो चार आदमी होते हैं वे, उन्हें आपको देख लेता मैं। नमस्ते पिताजी, नमस्ते माँ। नमस्ते बेटा, नमस्ते। तू आया कद? मैं सुबह आया। अच्छा, चल बैठ जा। और ठीक ठाक सब? हाँ जी, सब बढ़िया। अबे राजन, तू आधे में क्यों आ गया? पिताजी, आधे में ना, काम पूरा हो गया, एसआई बन गया मैं। अब तो दावत की तैयारी करो। दावत करेंगे घणी ठाडी सारे गांव की, इतनी खुशी का दिन है आज। अरे तेरी मेहनत सफल होगी। बेटा, तेरी वर्दी कहाँ है? मेरा तो बड़ा मन था तुझे वर्दी में देखने का। वर्दी? अरे तड़की ते आ रहा है, वर्दी पहरी बैठा रहता के? ड्यूटी पे जागा जिब देखिए वर्दी में कितना जोर का लगेगा। इससे ज्यादा लगाव दिखाने की जरूरत ना। अरे तू कैसी बात कर रहा है? तू कैसी बात कर रही है? यू कदी से देख कर राजी रहा ही नहीं। और मुझे तो एक बात का घना दुख है, ये जितनी अड़चन हो रही थी, इन अड़चनों को कर कौन था? अंकल जी, मैं बताऊंगी आपको कि अड़चन कौन पैदा कर रहा है। हाँ बेटा, बैठ जा। बता बेटा। बताना क्या है, आपका बड़ा लड़का है। अरे, तुझे शर्म नहीं आई? तुझे एक बात बताऊं, तू ये बखेड़े कर रहा, के सहारा लग गया तेरे इन बखेड़ियों का? वो भाई नहीं है तेरा, रोक देते वो कामयाब होने तै। तू भाई हो के भाई का गला काट रहा, बुराई लेने लग रहा तू। यही हो भाई के काम? तमने सारी इसी करी, मेरी कदी करी? तेरा नहीं करा, तेरा उतना ही करा जितना इसका करा। क्यों करा तुमने इसका? के लगा थारा यो? कौन है यो? यो मेरा अपना, मेरा बेटा। अपना बेटा? मुझे सारा पता किसका बेटा है। कहाँ तो आया कर रहा? तुझे क्यूकर बता, बता। जब मैं 8 साल का था ना, जब तुम खेत में बैठ कर बात कर रहे थे, वो सारी बात सुन रखी है मन्ने। क्यों किसका है, किसका नहीं, किसके तुमने सहयोग करा। बहुत बढ़िया रहा, तुझे पता चल गया इस बात का। जिब हम आए थे, जिब तू 8 साल का था, तुझे पता हमारी हालत के थी? कोई रोटी देण वाला नहीं था, कुछ धोरे नहीं था हमारे। इनके यहाँ आके मजदूरी करी, इसके बापू ने हम घर की ढाल रखे, और वे चले गए इसके माँ बाप। हमारा फर्ज इतना नहीं बना था कि हम इसको पाल दें? और तू न्यू बूझ रहा है कि यो कौन है? यो भी हमारा अपना है। अब तो तुमने अपना फर्ज पूरा कर दिया, लगवा दी नौकरी इसकी। अब इसे घर का बाहर काढ दो, यहाँ के कर रहा है यो? अच्छा, यहाँ के कर रहा है ये? मैं नू बूझूं, तू के कर रहा है यहाँ से? यो घर इसका है, इसका। इसके माँ बाप ने हमारे ऊपर इतना बड़ा एहसान करा क्या? तू नहीं होता इस टाइम, या बता रहा हूं मैं तुझे, तू हांडता कहीं भीख मांगता। इनकी बदौलत बैठे हम यहाँ से, और घर ते लिकड़ेगा तू चाहे हम। मैं लिकड़ूंगा घर ते। हम इसके इतने बड़े कर्जदार हैं, तू सारी जिंदगी में नहीं तार सकता। लगा दी ना सारी खुशी में आग, लिकड़ जा इस घर ते। सत्तो, चलो करिए। पिताजी, माँ, बैठो। लो, चलो अंदर। बैठो। अरे, इसने बहुत दिमाग खराब कर दिया राजन। बैठो तो सही एक बार। पिताजी, माँ, मुझे नहीं पता था इतनी बड़ी बात का। माँ, पिताजी, मैंने अपने माँ बाप तो देखे ही नहीं। तमने मुझे पाला पोसा, तो तम ही मेरे माँ बाप हो, और यो मेरा भाई है। भाई, मैं हाथ जोड़ के तेरे से रिक्वेस्ट कर रहा, जमीन जायदाद घर सब मैं तेरे नाम कर दूंगा। मेरे तो नौकरी में भी काम चल जाएगा। बस बेटा, कोई बात नहीं। बैठ जा। कुछ शर्म भी आ जाए तेरे। उसने सब कुछ दे दिया तुझे, इतने तू माफी नहीं मांग सकता उससे। देख भाई, जो मेरे पास गलती हुई, माफी के लायक तो है नहीं, पर तू मुझे माफ कर दे बस। भाई, तू हाथ ना जोड़े, तू मेरा बड़ा भाई है। भाई, तड़की का खोया सांझ को पा जा तो वो खोया नहीं होता। भाई भाई बन के रहोगे तो कोई दिक्कत नहीं आवे सारी जिंदगी। जो नहीं करोगे तो दिक्कत इतनी आवेंगी जिसकी कोई हद नहीं। घर टूट तो एक मिनट नहीं लगता, बन तो भी कुछ नहीं लगता, सिर्फ समझने का फर्क है। पर मैं बहुत खुश हूँ, थारे में दोनों भाइयों में सोल होगी। भाई, एक बात म्हारी और समझ में नहीं आई, नौकरी तो तेरी लगी और तू मिठाई का डिब्बा क्यों ले रही बेटा? अंकल जी, ये मिठाई आप सबके लिए है। अरे चक्कर के है यो, पहले यो क्लियर कर, जमीन में हिस्सा नहीं लेना मैं। अरे भाई, कर दे क्लियर, उठ जाएंगे तो छूट जाएगा फंडा। इसे क्लियरेंस दो पहले।